जय जगन्नाथ। बंगोपसागर में पुणी एक निम्न चापरेखा सृष्टि होती तो जार प्रभाव में आम ओडिशार अधिकांश जिला मानकरे वर्तमान पाग कोहला रहिबा सहित किछि उपकूलवर्ती जिला मानकरे वर्तमान झिपिझिपि वर्षा लागिक रही। ता सहित किछि जिला मानकरे तुहाको तुहा स्वल्परू मध्यम धरणर वर्षा आबार सूचना आसुछि। लो लाइन एरिया मानकरे बा समुद्र उपकूलवर्ती एरिया मानकरे वर्तमान धीमा धीमा पवन बहुची पाखापाखि 30 रु 35 किलोमीटर बेगरे पवन मध्य बहुची। आ एमिति आसंता 2 दिन पर्यंत आम ओडिशार किछि जिला मानकरे वर्षा हबो, किछि जिला मानकरे स्वल्परू मध्यम धरणर वर्षा हबो, आ किछि जिला मानकरे मझिरे मझिरे गोटे दुईटी स्थान रे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा आबार मध्य आशंका अछि। तो प्रकृत में कहीं वर्षा हाँपाई जाऊँगी बंगोपसागर में जो निम्न चापरेखा सृष्टि होती तार प्रभाव में आगक क्यों जिला मानकरे केते प्रबल वर्षा हे कारण 6टी जिला को वर्तमान सतर्क सूचना जारी करा जायछि। तो से सब जिला मानकरे मैक्सिमम एरिया मानकरे आसंता 24 घंटा पर्यंत भल वर्षार संभावना अच्छी। तो प्रकृत में आगक क्यों जिला मानकरे केते प्रबल वर्षा पवन हेबो क्यों जिला मानक सतर्क सूचना जारी करा जायछि। तो ये सब को जानिया निश्चित वीडियो को शेष पर्यंत देखंतु। नुआकारी चैनल टी को आस्थिले चैनल को सब्सक्राइब करके पाखरे आसुतबा बेल आइकन को प्रेस करी ऑल नोटिफिकेशन को ऑन करंतु। तो आगक संभावना थिबा वर्षा बन्या बात्या आ लघुचापर सबरो लेटेस्ट आ फास्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंची जिवो। तो डेरी न करी आरंभ करबा कोन। तो बंगोपसागर में पुणी एक निम्न चापरेखा सृष्टि होती केन्द्रीय बंगोपसागर पाखर नहीं वायुमंडल पर्यंत व्यापी। तो जार प्रभाव में आम ओडिशा रे गतकाली संध्या बा राति पाखर पाग कोहला करिछि। गतकाली राति रे मध्य किछि जिला मानकरे हल्का झिपिझिपि वर्षा होईछि। आउ ता सहित आज सकाळे मध्य किछि उपकूलवर्ती जिला मानकरे उत्तर उपकूलवर्ती जिला मानकरे झिपिझिपि वर्षा होईछि। ता सहित सबुजाक उपकूलवर्ती एरिया मानकरे गजपति पाखरु गंजाम पाखरु नेकी एपटे भद्रक बालेश्वर पर्यंत पाग मेघुआ रहिछि। ता सहित पवनर बेग मध्य टिके अधिक अछि। बालेश्वर भद्रक केन्द्रापड़ा सबु जिला मानकरे झिपिझिपि वर्षा मध्य हेउछि। तो गतकाली सेमिति कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर ये सबु जिला मानकरे स्वल्परू मध्यम धरणर वर्षा होईछि। ता सहित किछि पाणीपाग विशेषज्ञ माने जा किछि मत दैछन्ति बा किछि आकलन करूछन्ति कि आसंता 24 रु 48 घंटा पर्यंत झिपिझिपि वर्षा स्पेशली लागिक रहि पारे आ परे परे पुणी पागर परिवर्तन आसिबो। हठात ठंडार तापमात्रा कमी जिवो आ लालिना इयर जेहेतु अछि तो यार प्रभाव आगको आहुरी प्रकोप बढ़िबो, ठंडार प्रकोप मध्य बढ़िबो। तो जाबि हो तो से सब आगको जाना पड़िबो। किंतु साइक्लोन जबा जेतेबेले आम ओडिशा उपकूल देकी पळैला जाके एक डीप डिप्रेशन परे एक अवपातर रूप मध्य नेला आउ पश्चिम केन्द्रीय बंगोपसागर में पाखापाखि जाकि ताहा लघुचाप परिणत होकर धीरे धीरे निष्क्रिय है। किंतु तार प्रभाव वर्तमान सुधा मध्य देखा मिलूछि। आम ओडिशा रे तो स्पेशली फसल बहुत मात्रा रे हानि हो गला, भीषण वर्षा है जो कि बहुत मात्रा रे क्षयक्षति है। पनीपरिया पाखर आरंभ करके विभिन्न फसल सबू नष्ट है। किंतु जो निम्न चापरेखा सृष्टि होती बंगोपसागर में तार प्रभाव में आम ओडिशा रे गतकाली कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर ये सबु जिला मानकर वर्षा होईछि। सेमिति आज भी मध्य 10टी जिला को वार्निंग करा जायछि। तो से सब जिला गुड़िक है जमीक आपंकर पुरी, गजपति, गंजाम, रायगड़ा, कंधमाल, कोरापुट, मालकानगिरी, नवरंगपुर, नयगढ़ सबु जिला मानकर लो टू मॉडरेट रेन बा स्वल्पर मध्यम धरणर वर्षा हबो। ता सहित एपटे उत्तर उपकूल ओडिशा रे मध्य जमीक आपंकर जगतसिंह पाखरु नेकी केन्द्रापड़ा, जाजपुर, बालेश्वर, भद्रक तो सबु जिला मानकर मध्य वर्षा लागिक रहिबो। आउ वर्षा मध्य हेउछि आपण माने मध्य देखबा पई पाउथिबे वर्तमान। आउ वर्षार परिमाण आगकु मध्य वृद्धि पाई पारे। आउ एमिति पाग आसंता 24 रु 48 घंटा पर्यंत लागिक रहिबो। तो प्रकृत में आगकु ए जो बंगोपसागर में सृष्टि थिबा निम्न चापरेखा प्रभाव में आउ केउ जिला मानकरे केते प्रबल वर्षा होछि, केउ जिला मानकरे वर्षार परिमाण मध्य वृद्धि पाइबार संभावना अछि। तो जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसबो हम वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफरु संगे संगे मु अपलोड कर देबी आपण मानक पाखरे पहुंची जिवो। सेति पई हम चैनल सहित नियति जड़ित होई रहंतु। वीडियो भल लागितला समस्तक पाखकु शेयर करबा सहित समस्तक सचेतन निश्चित करंतु। शेष पर्यंत वीडियो देखिथिबारु आपण समस्त पुणी थे हृदय सहित बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।